जो आरोपी है, एक खास जाति के हैं और उन आरोपियों को बचाने के लिए, इन्वेस्टिगेशन को प्रभावित करने के लिए यहाँ की जो लोकल खाप पंचायतें हैं, वो भी मैदान में आ गई हैं। और इन खाप पंचायतों का करैक्टर, हम लोग सभी लोगों को पता है कि इन खाप पंचायतों का करैक्टर किस तरह का होता है। ये मैंने अपनी लाइफ में कभी भी खाप पंचायतें किसी पीड़ित के लिए, खासतौर पे एससी समाज के पीड़ित के लिए कभी खड़ी नहीं देखी। एससी समाज के साथ जब अत्याचार होता है, अत्याचार करने वाले जो गुंडे होते हैं, क्रिमिनल होते हैं, उनको पनाह देने के लिए, उनको बचाने के लिए खाप पंचायतें इकट्ठी होती हैं। जो रजत कंसल है ना, उसने एससी समाज का बेड़ा गर्क कर रख्या है। तो बताओ, आपां नै किसान आंदोलन जीत्या 13 महीने, 36 जात नै एक मतलब डोंगा में खाणा खाया है। मुश्किल तै तो या जो जाति पाति ऊंच नीच जो खत्म होई थी, मुश्किल तै तो या खत्म होई थी, पर सरकार कै कड़ियां हजम नहीं हो रही। सरकार नै तो फूट डालो, राज करो, जाति पाति फैलाओ, क्योंकि लेणे देणे नै खक नहीं, साहूकारी में शक नहीं। वो ठेकेदार है नी, मैं ये मानू हूँ, इन ठेकेदारां नै कितने के तो बाळक पढ़ा दिए, कितने के बच्चों का रोजगार दे दिया, कितने के इनका थर मतलब जो जीवन यापन के रोजगार पैदा कर दिए। वो सुक्के ठेकेदार बणे हैं और राजनेताओं का हमने बेचा है। डॉक्टर सिक्किम नैन शौकंद हमारे साथ हैं और इनसे बातचीत करने के लिए हम यहाँ इनके पास पहुँचे हैं। सिक्किम जी, आपका स्वागत है। धन्यवाद जी। तो सिक्किम जी, बताइए, जैसे पहले भी आपकी वीडियो के अंदर हमने इंटरव्यू भी लिए हैं, सामाजिक मुद्दे आप उठाते रहते हैं। तो अभी एक लगातार आपने भी देखा, फरटिया का एक मामला था कि लड़की ने आत्महत्या कर ली थी। वो तो जांच का विषय है कि कैसे उन्होंने आत्महत्या की। जी, जी। उस विषय के अंदर रजत कंसल जी पहुंचते हैं और उन्होंने खाप पंचायतों के ऊपर सवालिया निशान खड़ा करते हुए कहा है कि खाप पंचायतें हरिजन हो सकती हैं। हरिजन का मतलब होता है उनके माँ बाप का ना पता होना। हमें तो अपने माँ बाप का पता है, लेकिन खाप पंचायतों को अपने माँ बाप का शायद नहीं पता है। आप क्या कहना चाहेंगे? सबसे बड़ी बात तो ये है कि किसी भी समाज का हो, जो ठेका ले ले नी और जो ठेकेदार बन जाए, उस पर कभी विश्वास ना करो। यो रजत कंसल उन्हें में तै, क्योंकि आपने पता, मैं तो सीधी स्पष्ट बात कहणी है मैं तै हूँ कि जो रजत कंसल है ना, उसने एससी समाज का बेड़ा गर्क कर रख्या है। रही बात खाप की, हम न्यू नहीं कहते भी खाप जमा ही 100 की 100 है। हो सकता है कई खाप ने गलत फैसले भी लिए हैं और कई बार मैं भी खापों पे उंगली उठाती रही हूँ, आपने पता है भाई, गलत है तो गलत है, चाहे वो खापे हो, चाहे वो किसान संगठन हो, चाहे वो राजनेता हो। पर ये जो ठेकेदार है नी, चाहे कोई जाटां का नेता हो, चाहे कोई एससी का नेता हो, चाहे कोई किसी भी समाज का, बीसी किसी भी समाज का हो चाहे। जो ठेकेदार है नी, मैं ये मानू हूँ, इन ठेकेदारां नै कितने के तो बाळक पढ़ा दिए, कितने के बच्चों का रोजगार दे दिया, कितने के इनका थर मतलब जो जीवन यापन के रोजगार पैदा कर दिए। वो सुक्के ठेकेदार बणे हैं और राजनेताओं का हमने बेचा है। और रही बात खाप के माँ बाप का नहीं पता, या चीज तो मतलब इम्पॉसिबल है। आपने पता है कि खाप जो होती है, बड़ा मतलब समाज के अंदर से एक ये कह सकते हैं कि हीरा ढूंढा, हीरा ढूंढ के उसके सिर के ऊपर खंडका रखा जाओ। खंडका कोई एवें आई गई चीज नहीं है। ये मान सम्मान, एक सादगी, इज्जत, सादगी, और ये कह सकां कि आप इसको ये भी कह सकते हैं कि जिम्मेवारी का पद है। जिस पर लोगों को विश्वास है, भाई, ये वो चीज को करके दिखाओगे। हाँ, ये वो अलग बात है कि आप ये हीरा ढूंढा और वो माटी के बराबर भी ना हो। वो तो उसने पता है ना, जिसके सिर पे मतलब ये एक मान सम्मान का प्रतीक रखा गया। वो अपनी जो खंडका की इज्जत है, वो किसी राजनेता का बेच के आवे है या अपने समाज के अंदर उसने मतलब संपूर्ण करा है। उसने ऐसा टाइम था पुराने टाइम में जहाँ हत्या तक हो जाया करदी, वहाँ जहाँ कोर्ट हाथ खड़े कर दिया करदे, वहाँ पंचायतें उसका फैसला कर मतलब दिया। खाप पंचायतें बिल्कुल, बिल्कुल। वहाँ फैसला लेने में सक्षम थी पहले। बिल्कुल, बिल्कुल, क्योंकि उसको ये पता था कि भाई कमी कहाँ है। इब एक बात बताओ, कोई कोर्ट है, वो तो सबूतों के आधार पर चलेगी। सबूत तो गलत भी हो सके, सही भी हो सके, सही के गलत हो सके, गलत के सही हो सकते हैं। पर जो खाप है, वो समाज के बीच का हिस्सा है। उस गांव के चौधरियां ने, उस खाप के चौधरियां ने उठाया करदे, तो बड़े बड़े फैसले होया करदे। पर आज के है, खाप के कुछ फैसले तो खापां ने गलत लिए, किमें सरकार ने इतने कानून ला दिए कि खाप कहीं ना कहीं टिकाऊ की जगह बिकाऊ होगी। उनती अपना जो नू कह रहा नी, अपने आप को बचाण खातर और उस खंडका ने बचाण खातर वह कहीं ना कहीं अपना जमीर बेच दे है, जिस कारण आज सारयां कै ना आंगली होवे। सभी खापें ऐसी होती हैं या कुछ एक? नहीं, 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 देखो, एक बात बताओ, 100 में तै 10 तो सारे बिकाऊ हुए हैं, चाहे वो कोई किसान संगठन हो, चाहे कोई खाप हो। पर इसका मतलब यो थोड़ा है जमा बुआरी मार दो। सारे में तो बुआरी सारी तो नहीं होती। नहीं, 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 सारे में बुआरी जो रजत कंसल ने कहा रजत है कि कंसल ने तो सारे लपेट दिए। हाँ। इसने तो सारे लपेट दिए। जै मान लो, एक बात बताओ, अच्छे बुरे लोग तो सारी जातियां में हुए हैं। मतलब नू कह दें भई जाति विशेष, इस जाति विशेष का बहुत योगदान है इस समाज के अंदर। पर अच्छे माड़े तो म्हारे भी पैदा हो रहे हैं। पर इसका मतलब यू थोड़ा है कि भाई आप सारे गलत हो गए। सारे गलत हो गए। मैं तो एक बात कहूँ, एससी समाज ने इसका मारो जूत, यू करेगा थारा नाश, क्योंकि भाईचारा बिना कोई चीज नहीं। वहीं तो चमार रवेंगे, ओड़े जाट रवेंगे, ओड़े बाणिया खाती लुहार रवेंगे। म्हारा भाईचारा पुराना टाइम तो चल आया है, मतलब आगे भी चल। 36 जात कट्ठी रहने की कह रहे हो आप, कट्ठे पहले भी रहते थे, अभी भी रहेंगे। अब एक बात बताओ, आपां ने किसान आंदोलन जीत्या 13 महीने, 36 जात ने एक मतलब डोंगा में खाणा खाया है। मुश्किल तै तो या जो जाति पाति ऊंच नीच जो खत्म हुई थी, मुश्किल तै तो या खत्म हुई थी, पर सरकार का कड़ियां हजम नहीं हो रही। सरकार ने तो फूट डालो, राज करो, जाति पाति फैलाओ, क्योंकि लेने देने ना खक नहीं, साहूकारी में शक नहीं। इसका पल्ला तो कोनी नहीं किमे भी। एक और बात मैं आपसे पूछना चाहता हूँ, रजत कंसल ने एक बात और कही है कि खाप पंचायतों का चरित्र आपको पता ही होगा। ये मान के चलिए कि भाई जो पिछड़ा वर्ग है, दलित कह लो या जो एससी वर्ग को खासकर मतलब दबाने का काम करती है, या कोई भी पीड़ित परिवार है उसके सपोर्ट में खाप पंचायतें नहीं खड़ी होती है। ना, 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 ये तो सब कहने की बातें हैं। खाप यदि जब फैसले करती है ना जी, खाप कोई नू तो है कोनी भाई किसी खाप का एक चौधरी है, एक चौधरी तै काम चल जाएगा। बहुत सी खापें होती है, बहुत सा समाज होता है, उसके अंदर आपां ने अपना पक्ष रखना चाहिए। जे कहीं हमने नू लागे कि हमारा पक्ष नहीं सुना गया, तो उसने दोबारा अर्जी डालनी चाहिए, दोबारा पंचायत करनी चाहिए। आप चाहे 10 पंचायत कर लिया, कभी तो हमारी, जब हम खाप का स्यामी ये बतावांगे भाई यू सबूत है और इस चीज में यू गलत है, यू सही है, ऐसी किसी की छुट्टी कोनी, कोई खाप चौधरी की भी छुट्टी कोनी कि भाई वो समाज के खिलाफ कोई फैसला मनमर्जी का नहीं ना, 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 अब नहीं हो सकता। देखो, ना तो सरकार करण देंदी खाप चौधरी ने, पर जिस खाप का वो चौधरी है, उसकी भी तो जिम्मेवारी है ना। जो नीचे, एक बात बताओ, आपने ये लगाया भई खाप चौधरी गलत है, पर नीचे का जो समाज है उसमें तो भी बहुत से मतलब गणमान्य लोग हुए हैं, 5, 10, 20 ने उसती बुला लो। यदि आपने नू लागे कि खाप चौधरी गलत फैसला लेने लग रहे हैं, तो 5-5, 10-10 पढ़े लिखे एजुकेटेड लोगां ने बिठाया करना और वो अपना पक्ष रखो। यदि आपने नू लगा कि फिर भी इस फैसला सही नहीं होया, तो फिर कोर्ट है, खापों के ऊपर क्यों? पर यदि जो खाप को टारगेट किया जा रहा है ना, तो ये बड़ी गलत बात है, क्योंकि ये तो सरकार का हाथ है इसके ऊपर। इसा के मामला हो गया, यू जड़ै चाहवै। आपने देखा होगा, पीछे ज्याणा था मामला, ओड़ै जा बैठा, फिर क्षेत्र था, ओड़ै जा बैठा। यू के करे, एससी समाज को बहका के ना, क्योंकि देखो, एससी समाज बेचारा इतना पढ़ा लिखा नहीं है आज भी, उस दौर में नहीं है। और के करे, हमारे जो से चौधरी हैं, इनती तो बेचारियां ने नुए कोनी बेरा, क्योंकि पहला तो ये नु कहंदे, मामला जे चमार कह दोगे, तो केस म्हारा पे लग गया करदे। इब हरिजन कह दे तो केस लग गया। म्हारे तो आधे बूढ़ियां ने तो नू कोनी बेरा भई इब चमार कहना के हरिजन कहना। हमने कौन सी उनते बीएमएस करा रखी है? तो इसने मुद्दा चाहिए बंदा ने। मैं एक ही बात कहूँ, एससी समाज का यू इस्तेमाल करण लग रहा है और पीछे से इसका बहिष्कार भी करया था एससी समाज ने। पर फिर यू जो मतलब पीड़ित लोग हैं, देखो मजबूरी में तो इंसान अपना तो अपना ही लागेगा। कुछ ही कहा करें भई अपना मारेगा तो छां में गेड़ेगा, चाहे वो गलत भी हो, अपन लागेगा अपना, पर उसका नुकसान करा है। इतना ही मतलब इसने टारगेट करना है नहीं, एससी समाज का इतना ही भला करा है। म्हारा नीलम आजाद गसो ने एक कलर बम फोड़या था। हाँ, संसद के संसद के अंदर रोजगार में। उड़ै तो कोनी आया। बेरोजगारी के ऊपर बेरोजगारी के ऊपर। उड़ै तो कोनी आया यू। वह लड़की भी तो बीसी की है, पर उसकी पैरवी कौन करण लग रहे हैं? हम करां जनरल, जिसती नु कहा कि भाई ये चौधरी है। म्हारा कुछ नहीं, मेरी तो एक सिर्फ दोस्त है वह, हम उसने छोड़ भी सकां, पर नहीं। उसके पीछे जो लोग खड़े हैं नी, चाहे तो उसका परिवार खड़ा है, और चाहे वो भी सिर्फ भाईचारा कायम करने के लिए। भाईचारा। और वो क्रांतिकारी है, उसके अंदर जुनून है। जुनून है। जाति पाति का कोई लेना देना नहीं इस बात पे। बिल्कुल, बिल्कुल। और हमने कदे भी ये नहीं सोचा कि समाज के अंदर जे मान लो हम नू सोचां नहीं भाई म्हारी के लागे हवा। फिर जे इतना ही इसने रजत कंसल ने इतना ही शौक है ना, वकील है वैसे तो ये। वकील है, फिर उसका केस क्यां तै कोनी लड़दा? सुप्रीम कोर्ट में पड़ा हुआ केस और लड़ लेगा, फ्री में लड़ो और खर्चा भी भेजो भीतर, फिर तो इसने मैं मानूं अक भाई हाँ, you SC समाज का कुछ भला करा है। वो बेटी तो इसे परिवार की है, म्हारा तै पहला। उड़ै तो एक शब्द भी नहीं आया इसका। पर जड़ै जहर घोलना हो, जड़ै भाईचारा तोड़ना हो, इनती नाश करण का मतलब है। सरकार नू चाहवै है कि ये दो धड़े हो जाए, 35 एक करना चाहवै है। और इस जिसे जो समाज के ठेकेदार है नी, रजत कंसल वर्गे, इनती टेंडर मिल रहा है। टेंडर ठेकेदार हैं। ठेकेदार हैं ये। ये समाज के ठेकेदार हैं जो समाज का नाश करना पे तुल रहे हैं। ऐसी क्या बात है, आज मजदूर भी त्राही त्राही करण लग रहा है। 5 किलो अनाज के अंदर आप नू कहो, जो अपने हरियाणा की आबादी है, 60% लोगों का 5 किलो अनाज पे खड़े ल्या के खड़े कर दिए। इसमें विशेष जाति भी आएगी, सारे आ लिए, मतलब इसमें जिसके भी कार्ड बने हुए हैं। हाँ। अब 60% है, तो हरियाणा ने फिर आप के कहांगे? जाति विशेष का तो रहा ही कोनी। सभी का हो गया फिर। सभी का हो गया वो तो। हाँ। फिर ये नू कहा हम हिंदू हाँ। हाँ। तो हिंदू के ऊपर भी ओए रोला है। हाँ। कड़ै तो SC ने छोड़ के आवेंगे, कड़ै OBC ने छोड़ के आवेंगे, कड़ै ईसाई ने छोड़ के आवेंगे, कड़ै ये सिखां ने छोड़ के आवेंगे, फिर नू कहा हम तो हिंदू राष्ट्र बनावां। हाँ। तो ये जो इसे इसे लोग हैं ना, ये तो हिंदू राष्ट्र का ठेका ले रहे हैं, हाँ। ये SC समाज का ठेका ले रहे हैं। और जो ये बेचारे मतलब हर एक जाति धर्म के अंदर ठेकेदार होते हैं। बिल्कुल, बिल्कुल। और जो आम जिस दिन को है नी विशेष जाति, म्हारे चौधरियां की तो पगड़ी रही ए कोनी, जे सही हिसाब लावां तो। जे पगड़ी होंदी तो कंसल वर्गे नहीं बोल रहे थे। दिक्कत कड़ै आई, म्हारी चौधरियां ने म्हारी पगड़ी बेच दी। मैं तो सीधी सीधी कहूँ, म्हारे चौधरियां ने म्हारी पगड़ी बेची, जिसकी वजह से आज रजत कंसल वर्गा, मतलब, खापां ने सरेआम गैल बकण आला काम, और मतलब सरेआम, मतलब, म्हारे खून को ही इसने तो दागदार कर दिया। दूसरी बात, आप एक बात बताओ, इसका एक सवाल था छोटा है भाई, खाप पंचायतें कभी भी SC समाज जो पीड़ित परिवार है उसके साथ खड़ी नहीं होती। ये पूरा मेरे को थोड़ा खुल के बताओ इस बारे में, ये आपने सही नहीं बताई बात है। एक बात खाप पंचायतें क्या नहीं, नहीं, साथ खड़ी होती हैं SC के साथ या पीड़ित परिवार के साथ खड़ी होती हैं खाप पंचायतें? खाप पंचायतें तो ऐसी हैं, कई बार यदि SC समाज का कोई बंदा है जिसके साथ कोई समस्या है, हाँ। और हमारा विशेष जाति वाला कोई बंदा है, हाँ। तो विशेष जाति वाला के ना कदे नहीं खड़े होंगे। हाँ। हमेशा SC समाज के ना खड़े होंगे। क्यों कहेंगे? कहेंगे, "तेरा तो फिर भी दाने खाण ना है भाई, इसका कौन जिम्मेवार? हाँ। इसका के, मतलब, इसके पास क्या है? इसकी हेल्प करनी जरूरी है।" तो मैंने बहुत से ऐसे, मतलब, निर्णय देखे हैं मेरी जिंदगी में, जहां खाप चौधरियों ने अपनी जाति विशेष को छोड़ के और मतलब, SC समाज की तरफ खड़े होंदे देखे हैं, जो असली तो है। और जे SC समाज का बंदा ही नुकसान कर रहा हो, SC समाज का ही, मतलब, हत्यारा हो। खाप पंचायतें बराबर रखते हैं, बिल्कुल, बिल्कुल, दोनों को तोलते हैं, दोनों के लिए बोलते हैं, और जो निर्णय जायज होता है वो करते हैं या कमी समी ना, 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 कोनी कमी समी होंदी। देखो, एक आधा केस में हो जाए तो देखो, 100 की 100 तो हम भी नहीं कहते भाई, जमा चौधरी जमा 100 के 100 हैं। हाँ। एक आधा केस में उल्ट सुल्ट हो जाए तो वो कानून बना दिए सरकार ने। इब तो ये उल्टे सुल्टे कानून वैसे नहीं लेंदे। अब दूर क्यों जाओ, मिर्जपुर कांड के था, बातें कुछ कोनी थी, पर कितना बड़ा ड्रामा कर दिया। कारण था। सिर्फ एक कुत्ते के कारण पूरा गांव का भाईचारा खराब कर दिया, जो आज तक भी सेट नहीं आ रहा। के बिगड़या किसे? प्लान करना पड़े वो आज हिसार में 10 साल से शायद कहीं और जगह मिली हुई है उनको। जगह मिल रही है, मकान बन रहे नहीं, दर दर ठोकर खाण लग रहे हैं। और नहीं जे मतलब थोड़ा सा उस भाईचारा ने मिला के रखे हैं मैं, तो उड़े रहना था। उन्हीं के साथ उनकी खेती बाड़ी थी, उन्हीं के साथ भाईचारा था, ब्याह शादी में भी इकट्ठे होया करते। लेना देना, लेना देना था। हाँ। अब एक विशेष जाति का भी विशेष जाति तक काम नहीं चल रहा। हाँ। यो तो एक ऐसा परिवार है कि सारा सौदा अपने गेले लेकर चलना पड़ेगा भाई। अब न्यू नहीं कह सकते भी विशेष जाति वाले का SC बिना काम चल जाएगा, ना SC का विशेष जाति बिना चलता। तो आज का टाइम तो है, सही पूछे नहीं, जो विशेष जाति है ना जी, वो विशेष जाति उए बेचारी बिरयान माटी हो रही है उसकी, क्योंकि कहीं वो तो नहीं हो जाए भाई, वो आला, मतलब। बिल्कुल, बिल्कुल, मैं यही कहना चाह रही हूँ कि किमें तो म्हारे ये तिरंगा में लिपट के आण लग रहे हैं बालक, हाँ, हाँ। क्योंकि म्हारे पास कोई रोजगार नहीं। इस देश की रक्षा का टेंडर है जो ये विशेष जाति वाले ने ठा रखे। हाँ। किमें म्हारे बालक जमीन बेच के ना विदेश भी गए मजदूरी करण खातर, हाँ। क्योंकि आड़े हमने नौकरी मिलदी कोनी, क्योंकि हमने नंबर चाहिए बहुत ज्यादा। इब तो पुराना एक केस है, 38 लाख रुपए ला के तो विदेश में गया, 20 लाख रुपए उसके शव मंगवाने में लग गए। बिल्कुल, बिल्कुल, ये सारे 5-7 दिन की तो बात है। हाँ, हाँ। तो मन्ने भी पढ़ा था। तो आप एक बात बताओ, किमें म्हारे भी गए बाहर मजदूरी करण खातर, म्हारे उरे रह गए ये बूढ़े, ये म्हारे भूखे मरण लग रहे हैं, कोई खनौरी बैठा है, कोई सिंघू बॉर्डर बैठा है, कोई दिल्ली बैठा है। हाँ। तो म्हारा कहतर तो मतलब बड़े शर्म की बात तो यह है कि इस जाति विशेष की बेटियों को सरेआम जंतर मंतर का ऊपर घसीटा गया। हम तो उसे दिन खत्म हो लिए थे, जे हिसाब लावां तो। और हम खत्म हो गए ना, तभी इस जैसे रजत कंसल जैसे लोग मतलब आंगली काढ़े हैं। मैं तो एक बात कहूँ कि आप भाईचारा खराब मत करो, भाईचारा ना बण्या रहण दो। चौधरी चाहे विशेष जाति का हो, चौधरी चाहे रजत कंसल वर्गा हो, हाँ। इनती ठिकाना ला दोगे तो बढ़िया है, क्योंकि हमने भी तो पाछे बेच के गया था राजकुमार सैनी। जो राजकुमार सैनी वो पहला नुआ बकवास करया करता, इब इनती यू रजत कंसल पकड़ लिया। हमने जो जाट आंदोलन था, जाट आंदोलन का के मामला था, हमने किसी के उसमें तो मांगा कोन थे, म्हारा कैथर मांगा थे भी, म्हारा कोई रास्ता रहा नहीं, क्योंकि ना तो म्हारे पास रोजगार रहे, और यदि रोजगार भी है तो हमने फिर अलग तै मतलब वो, स्पेशल बीसी का। हाँ, तो मतलब अलग से मतलब एसबीसी का कुछ। हाँ, हाँ, वो मतलब नंबरां की तो हमने जरूरत है ज्यादा। हाँ। यदि जनरल है नी, कोई जरूरी थोड़ा है भई उसकी स्थिति ऐसी हो। कई बार ऐसा देखा है। सबकी अलग अलग है। मैं एक ही बात कहती हूँ, जाति आधार पे ना आप मतलब ये दे रहे हैं ना, क्या देते? आरक्षण। आरक्षण। हाँ। इसको जाति आधार पे नहीं, आर्थिक आधार पे दो। चाहे वो जाट है, चाहे वो चमार है, चाहे वो बाणिया है, चाहे वो ब्राह्मण है, जिसकी स्थिति निम्न है और जिसको ऊपर उठाने की जरूरत है, तो उसको आप जाति आधार के ये दे तो दिया, फिर गुलाबी, पीले और हरे कार्ड बना तो दिए सबके, जातीय उस पे अंकों के आधार पे, आय के आधार पे बना तो दिए। ना, ना, आय के आधार पे कड़ै बना रखे हैं, इनकी तो बड़ा पंगा कर रखा है, जो बनाने थे बना लिए, हाँ। वोट ले लिए। हाँ। ये भी ये नू कहवै हैं, न्यू बोला, जिसका फ्रिज है उसके भी काटांगे, हाँ। जिसका दो पहिया वाहन है उसके भी, हाँ, उसके भी काटांगे। हाँ। ये तो वोट लेने खातर बनाए थे। अच्छा। इब सारे ने नमेड़ देंगे। साइकिल वाला, मेरे बरगे साइकिल वाला का भी काट दें। साइकिल वाले का भी काट देंगे। एक बात बताओ, ये नू कहवै हैं कि भई चालान काटने से दुर्घटनाएं बंद हो जाती, हाँ। कम होगी। हाँ। तो फिर इनकी एमएसपी दे दो किसानां ने, हाँ। ये भी आत्महत्या कम कर लेंगे। हाँ। तो सरकार के ना दोहरा मापदंड है। और सरकार तो एक ए बात चाहवै है कि ये हिंदू पे, मुसलमान पे, सिख पे, ईसाई पे, मंदिर पे, मस्जिद पे, हाँ। इन पे फिरे जाओ। और रोजगार? रोजगार तो ये चाहते ही नहीं, ना तो रोजगार मतलब सरकार देना चाहती, हाँ। और ना म्हारी या जो जनता मूर्ख है या लेना चाहती, हाँ। क्योंकि इनती भी मंदिर का उलझण में फायदा लागे। हाँ, हैं? अब आप देखण लग रहे हो, आप कावड़ लेण बिक जाओ, आप पे हवाई जहाज ते बारिश होवेगी फुल्लां की। आप रोजगार के बिहार में देखा होगा, सारे पाँच, पाँच वो भी तो ऊपरे तो पड़े है, लठ भी और पानी भी, वो भी तो ऊपरे तो पड़े है। इतनी बुरी तरह पिटे हुए हैं, हाँ। मतलब शर्म की बात है। यदि रोजगार मांगे है तो डंडे लागे हैं। एचपीएससी, बीएचपीएससी के लिए जो वो पेपर देना था, पेपर देना था। हाँ। तो आप एक बात बताओ, अब भी लोगों के समझ में नहीं आ रहा। एक और जो ये पछले पुराने हिंदू थे नी, हाँ। वैसे हिंदू होता नहीं कुछ भी, ये तो एक जीवन पद्धति हो, आपने कुछ पसंद है, मन्ने कुछ पसंद है। और खुद कोर्ट ने, सुप्रीम कोर्ट ने भी इसको इनकार कर दिया था, भई ये जीवन पद्धति है, आप किसी तरह जी इसको। जो पुराने हिंदू थे उनके तो समझ में आएगी कि रोजगार जरूरी है, क्योंकि जब अन्न नहीं होगा नी पेट में, झंडे थोड़े ठाए जावेंगे। और मैं एक ही बात कहूँ, जे झंडे ठाणे हैं नी, सबसे पहला जो सा आपने टेंडर देवा नी झंडे ठाणे का, उसका बेटा ने लेकर आओ। उनके बच्चे तो विदेशां में पढ़न लग रहे हैं, विदेशी यूनिवर्सिटियां में। और म्हारले इंकलाब जिंदाबाद की बजाय फलाना की जय दिखड़ा की वे, कोई माता की जय, कोई पिता की जय, कोई ऊपरला की जय, कोई तरला की जय। मेरे को लास्ट में एक चीज बताएं, जो हमारे दर्शक देख रहे हैं, जैसे आपने बताया भई, इस तरीके के जो समाज के ठेकेदार हैं, जैसे एससी के अंदर भी है, जनरल, बीसी, सभी के अंदर सभी के ठेकेदार हो गए आजकल तो। उनको किस तरीके से लोगों को समझ सकते हैं और उनको वेरीफाई कैसे किया जा सकता है, किस तरीके से उनसे पेंडा छुटवाया जा सकता है, या मतलब किस तरीके से अपने जीवन को सुचारू रूप से समाज के साथ। एक बात तो यह है जी, जो ठेकेदार हो गया ना, मान लो, जो ये प्रधान प्रधून हो गए, किसी भी जाति के हो, इन पे निगरानी रखने की जरूरत है। और जो थोड़ी सी भी आप निगरानी रखा नी, उसके पछले पांच सात केस ठा के देख लियो भाई, इसने कड़ै कड़ै के के करे, उसका आपे बेरा पट जाएगा। और जो मतलब थोड़े से बड़ा रूप में आ जाए ठेकेदार, तो फिर तो उनका मीडिया में पै जाए है सिस्टम, उनती कड़ै कौन बेच्या। ये सारी जगह है। हम न्यू नहीं कहते भई मान लो एससी में ही है या दिक्कत जनरल समाज में भी है या किसान संगठन मतलब में, सभी समाज जो सामाजिक है, जहाँ संगठन है। हाँ, जहाँ संगठन है, मैं तो सीधी सी एक ही बात कहती हूँ, उसका अगला पछला टटोल लेना चाहिए। किस परिवार से है, के इसका बही खाता है, के इसका लेन देन है, के इसका समाज में, मतलब इनके पछले बाप दादे के करे हैं। और जो ये ठेकेदार हैं, ठेकेदारां का तो एक ही इलाज है भई जितने भी ठेकेदार हैं, इन ठेकेदारां तै एक ही बात कहूँ, जे आपका कोई मामला उलझ रहा है, इनती नहीं बुलाओगे, नहीं चल जाएगा काम। हाँ। कोर्ट है। और जो मतलब जाने माने लोग हैं, पंचायती भी बड़े मतलब नाम वाले नाम है। हाँ, हाँ, हाँ। उनती बुला लो। और जो एक, आज तो टेम यू है कि एक खाप के तीन तीन चौधरी हो रहे हैं। किसने बुलाओगे? आपका जो सगा सूता है, आप बुलाओगे, मेरा सूता है, मेरे आओगे, तो किसकी मानोगे आप? खाप चौधरी वो होते हैं, जैसे मेरा है, मेरे परिवार में बिनान खाप के अंदर एक ही प्रधान होता है। पहले भी एक था, आज भी एक है। मजाल है कोई गलत फैसला ले ले। पर ये जो से खापां में कई कई चौधरी है नी, उड़ै न्यू समझ ले बंटादार होणा ही है। और आपने राजनीति करनी है, करो। हाँ। पर एक चीज मैं खास बात कहूंगी, जो हमारे भी ये चौधरी है ना, इनकी वजह से आज हमने रजत कंसल की सुननी पड़ रही है। तो आप थोड़ा सा अपने जो ये पगड़ी है, जो मान सम्मान का प्रतीक है, इसके ऊपर थोड़ा ध्यान दो। इन राजनेताओं का एहसान चाय पीण की टाला कर दो। राजनेता आपके घर आवेंगे यदि आपके अंदर दम है तो, क्योंकि चौधरी चौधरी ए होया करे। पर या चीज आपा ने समझनी पड़ेगी। पर म्हारे चौधरियां ने भी कहीं ना कहीं अपना मान सम्मान कहीं ना कहीं गिरवी रखा, जब यू इस जिसा इंसान हमने आज ऐ काट कर सीधा मतलब बाप दादा पे पहुंच गया। तो हद की बात है। बिल्कुल, बिल्कुल। तो साथियों, ये थे हमारे साथ डॉक्टर सिक्किम शोकन नैन, जिन्होंने बताया भाई किस तरीके से जो रजत कंसल है, उन्होंने बताया था कि वे हरिजन शब्द का यूज़ करने वाले लोगों के माता पिता का नहीं पता होगा, लेकिन हमें अपने माता पिता का पता है। और दो तीन जो बातें थी, मेन मेन खास बातचीत हमने इनसे की है। आपको इनके विचार कैसे लगे, कमेंट बॉक्स में अपनी राय देना ना भूलें साथियों। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, धन्यवाद।